संगवारी हो, स्वागत है एक नया ब्लॉग में। मैं हूँ खिलेश देवांगन और आप सबके स्वागत है खिलेश भारती ब्लॉग में। आप लोग सब कुछ समझते हो कि इसकर कार ज़्यादा ब्लॉग करथे करके, ताकि यहाँ संगवारी हो पीछे मतलब दरवाजे है ना, दरवाजे से लाइट आथे, है ना, सनलाइट आथे, तो थोड़ा सा कम बजाना चाहिए, मैं ब्लॉग कर रहा था। तीन बार हो गई। तीन बार अभी खाते, तीन बार रीटेक लेते रहो, है ना। तो मैं ही का ज़्यादा ब्लॉग करता हूँ, काबर कि लाइट सनलाइट अच्छा आथे। और आज है संगवारी सोमवार, और हमन कल मंगलवार के जाएंगे दुर्ग भिलाई के पंडाल घूमे और सेक्टर और एरिया। तो आप मन सब कोई जरूर रहू मिले बर। है ना, है ना, है ना? भूरी नहीं जाए संगवारी हो, इसे बेचारी हा, से मोसे कहाँ चले के नहीं करके, लेकिन का है? अपन नी लेगहूँ कहाथे, कोन किहिस हे, मत जाबे कहिके। हैं? तो घर वाला नहीं भेजना जी, कहूँ तक कहाँ भेजी घर वाले मन? संगवारी प्रेगनेंसी में भी कहाँ, मतलब यहाँ से भिलाई पड़थे लगभग 35 किलोमीटर के आसपास। 35, बाप रे। 35 तो 20 पड़ता है। किलोमीटर तो पड़थे। दुर्ग तो 22-25 पड़थे, तो 25 से 10 किलोमीटर सेक्टर ही अगर। नहीं लागे वो तो। नहीं लागे? हाँ, तो आ दिया ना। आ तो फ्रेम में आ ना, फ्रेम में। इधर सनलाइट में। इधर आ, ब्लॉग में यहाँ का नहीं लेगा आता है। बहुत लुका है दे, बहुत भाग गए दे। तो संगवारी हो, हम कल जाएंगे मंगलवार को शाम को दुर्ग भिलाई पंडाल सेक्टर में जितना भी मतलब जो जो देखे लायक है। तो उम्मीद करता हूँ आप अगर कोई मिलहू तो साथ में वीडियो बनाबो और आप मतलब गणेश पंडाल के भी थोड़ा दिखाऊँ। तो आज के ब्लॉग में रहो। आज प्रोग्राम भी है संगवारी हो, कब, आज प्रोग्राम गुरेदा का चांदूर गुंडरदेही का, तो वहाँ प्रोग्राम है। तो संगवारी हो बने रहो ब्लॉग में और आज के ब्लॉग में देखो रहो का का शेड्यूल है। ए संगवारी हो भूरी करत पोछा। बिचारी नहीं जाए। हमन काली भिलाई जाबो। कहते हैं, अपन से बोला था। हमन काली भिलाई जाबो, भिलाई। नहीं, हमन काली भिलाई जाबो, भिलाई। लेगना नहीं चाहते। हैं? हैं? मम्मी पूछा बोला का? हैं? हैं? और मोला लेगना नहीं चाहत कहाथे। संगवारी अपन का? हैं? हाँ, तो मुर्गी तो चीज़ आ गई। संगवारी बताओ, हमन के प्रेगनेंसी के भी छठा मंथ चालू हो गए और यहाँ से भिलाई जाना है और थोड़ा का है रात बिकाल के मतलब भी कार्यक्रम है ना, कोई ठिकाना नहीं हो सकते, हमन कहीं दोस्त वोस्त को रुक जाबो जुगाड़ करके, तो इस कारण थोड़ा से नहीं जाए सके बोलत हूँ, लेकिन बेचारी है। संगवारी हो, मैं अभी जात मोहंदी पाट, आज कुछ काम से गुंडरदेही जाना है, बुआ मन आत है। का? का खड्डा? ये खड्डा, कार्टून वाला खड्डा। नहीं जानो का खड्डा। नहीं जानो। अभी जात हूँ मैं यहाँ मोहंदी पाट, मोर बुआ लाए बर बस ले उतर के। आज गुंडरदेही जाना है, थोड़ा सा कुछ ये वाले, पसौद वाला, देवरी पसौद वाला कुछ काम है, ये वाला, खेत वाला रजिस्ट्री वाला काम है। तो ये अभी नहाए जा संगवारी हो, ज़्यादा कुछ नहीं, कहाँ भी जा सके। ये यहाँ लोती, एती लोती। अभी बुआ ला लाए जात हूँ। ये खाली पीली घर में थे और काला काला मतलब फ्लिपकार्ट के ला और फिर यूट्यूब के ला या फिर मीशो ऐप के ला काला काला भेजत रथे, एला मंगा बेला मंगा के। सिर्फ ये फोटो वही लिंक मतलब जोड़ साथ पैसा भी भेजे कर मोला ऑनलाइन ते फोन पे करे कर तब मंगाहूँ मैं, ठीक है? संगवारी हो कार्टून हरे, हाँ। मैं काम करने वाला हूँ। तो कार्टून से कम थोड़ा हंसते हैं। तो हमारे जात हूँ मोहंदी पाट। का करत हो? का देत हो? तोर बाल तो कैसे हो गए रे मुंडी? हाय, हाँ। मालिश इसने खुद दे दो। तोर बाल कैसे हो गए? का देव? नहीं, का? दे दो। का? मालिश इसने खुद दे। संगवारी हो, अभी जात हन हमन गुंडरदेही, कुछ डॉक्यूमेंट वाला काम है तहसील में, तो निकल जाथन गुंडरदेही के लिए। और जस्ट ये दे, जस्ट कुछ देर में गुंडरदेही पहुँचना है। ये दे, ये है गुंडरदेही की एंट्री वाला पेट्रोल पंप, एक दे तो गुंडरदेही लिखे है। गुंडरदेही तहसील ऑफिस में जाबो, थोड़ा सा कुछ खेत वाला कुछ रथे ना, तहसील वाले काम, रजिस्ट्रार कर, रजिस्ट्रार ऑफिस जाबो, वहाँ कुछ काम है। तो आगे बने रहा थोड़ा ब्लॉग में, थोड़ा बहुत देखूँ, फिर शाम के प्रोग्राम है। संगवारी हो, पहुँच चुके हैं मेरे रजिस्ट्रार ऑफिस। यहाँ कुछ डॉक्यूमेंट वाला काम करना है, सबमिट करना है, देख सकते हैं यहाँ। ओकर बाद आगे जो भी प्रोसेस है, लगभग 2-3 घंटा का प्रोसेस है। ये हरे ऑफिस, जहाँ सब डॉक्यूमेंट वाला काम होथे। काम तो हो गया है, फिलहाल अभी पार्सल कराए बर आहन समोसा, बड़ा और ये दे, एक प्लेट जलेबी भी डाल देबे ना। संगवारी, वहाँ तो काम हो गया, लगभग 2 बजे के आसपास होइस हे। फिर हमन वापसी 3, 3:15 तक वापस आ गए। ज़्यादा शूट नहीं करें, अभी डॉक्यूमेंट वाला काम रहिस ना सब, सरकारी काम, तो इसलिए ज़्यादा शूट नहीं करें। सरकारी पब्लिक प्लेस में ज़्यादा शूट करना अच्छा नहीं लगे गवर्नमेंट वाला काम में। संगवारी हो, निकल चुके हैं गुरेदा जाए बर। वर्षा के मुके हन, चाय पानी पिए हन गुरुजी सन, ओकर बाद निकलबो सीधा हमन ह गुरेदा। संगवारी हो, तो गुरेदा आए हन। आज के प्रोग्राम हमर गुरेदा में है और मैं ओकरे बताए बर भुला गए, जस्ट गोंडा से आए हूँ, लेकिन बताए बर भुला गए। और हमर दामिन देवदास, देवदास कार कथे तेला आज के गाना मन तो दिखिया, देवदास कार कथे तेला लिस्ट बना गाना मन के, ओती पेंटर बैठे हैं। चंदन हमर सबले छोटे मास्टर घर आए हन, वो गणेश वणेश माढ़े वही दे। और मैं बोलत हूँ कि मोला मोर फेस खुद दिखत कि नहीं, मोला खुद नहीं मालूम। अब मैं तो इसने अंधियार में नहीं दिखूँ। ताकि बैक कैमरा बनात में। रुको, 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 पीछे कर, रुको। चल। चढ़ाए ला आथो कि चढ़ा के आथो? हैं? अच्छा, पूजा करे ला आथे, ठीक, पूजा करे ला आत का? पूजा करे ला आथे कि के? एदे चढ़ा देबो। गुरेदा में उत्साह देखथो लइका मन। चार पांच झन पूजा करके चल रहे हैं, आज कम से कम हाथ तक झन वहाँ गए, हाथ। अभी नवा नवा शादी हो गया, जानथो? हैं? चंदन के छोटे भाई बंदन। डागा है, डागा। डागा भाई। चल, चल, आजा। ओकर बाद। इधर गुरेदा मुख्य लोक कला मंच तांदुला तरंग के तत्वाधान में माड़े हे गणेश। संगवारी हो, कल के प्रोग्राम नहीं हो पाइस हे, काबर कि वहाँ एक झन, मतलब, दादाजी जस्ट खतम हो गए हमर प्रोग्राम, लगभग 8:30, 9 बजे खा हन, वहाँ पहुँच गए रहन, पूरा खा पी डरे रहन। ओकर बाद दादाजी खतम हो गए, इसलिए प्रोग्राम कैंसिल हो गया। अब आने वाले एक दो दिन में हो सकते हैं, फिर से नवरात्रि टाइम में होही। तो कल के प्रोग्राम नहीं होइस संगवारी हो, इसलिए आगे ब्लॉग में हम मस्त खाए पिए हन और जस्ट आ गए हमन ह। तो संगवारी, आज के ब्लॉग ही छोटे से ब्लॉग रहिस हे, ज़्यादा मजा नहीं सका, क्योंकि कल बहुत बिजी रहे हूँ ना, इसलिए अच्छा से ब्लॉग नहीं कर पाया हूँ। तो उम्मीद करता हूँ आप लोग मतलब छोटे से वीडियो अच्छा लगिस होही। आज की वीडियो इतना ही संगवारी, जय जोहार, जय छत्तीसगढ़।